ए सांभा, कॉमेडी किसकी चलती है रे? सरदार, दिनेश चेला की। तो चला, काई को बंद किया? आजकल कोई आ भी नहीं रिया न, घर को न खेत को न काम कहाँ तक करूँगी मान। का भद्रू बा? हाँ। थारा बेटा ने मूं घरे हमाळवा की थाने। का? मारे सुबह को जरा कई वे रियो। कई थारे कई वे गयो फिर? मारे तो पेट दुख रियो। थारो पेट घणो दुखे। 5 दिन ना कटे थारो पेट दुखे। बाहर लेवे जाऊं जो दुखे, मारे तो कदी ऊंचो नीचो टल जावे जो पेट दुखे। अच्छा। हाँ। तो थाने कारीगर भी मुई तो मिलियो। ठाकर टाळ गांव में कुण मंत्र है? हाँ, या मूं मंत्र कोनी, मंत्रू कोनी, हूँ तू, हूँ तू। हाँ, जो करूँ कुण मसे? हाँ, कोई, हाँ। तो थां कने किस नहीं आवती, कटे जाऊँ? हाँ, सही बात है। हैं? तो हो देखा, देखा, देखूं। देखो, आज तो सुबह को कई सही वेरियो बड़े फ्रॉक वो बोयो मेले। हो, हो। हो, हो, 200, 200 कई हो, मारे तो पेट जीव घबरा रियो। अरे, जीव घबरा रियो तो होवेगा जदी तोल पड़ी, जीव घबरा रियो तो जदी तो फोराई पड़ी होवेगा जदी तो। तो ऐसी बात हम करे, हुगली हुगली बात। अरे, तो पेट हूँ तो जदी तो फोराई पड़ी है। अटे, अटे हूँ। तो और कोई मारे ऊपर होवेगा। ऐसी बात का करो को? अरे तो थारे पेट हुताणो कि ना हुताणो? पेट हुताणो जदी मूं कूड़ा पे के लेवा नहीं। तो फिर दादागिरी करी और तो दादागिरी कर, ऐसी बात का करो, थारे मारे टोला को हूँ थी। हाँ तो फिर कहणो पड़े। कई कहणो पड़े? थाने पेट देखो, को और बात नहीं करनी। कसी और? और सी नवरी बात नहीं करनी। और नवरी बात? हाँ। देख, बात तो अबे थारा डील के हाथ लगाणो पड़ी, पेट के हाथ लगाणो पड़ी, तो ही हुता है। कोई छेटी टींड का थोड़ी हूँ तू गई। टींड को नहीं होतो तो दुख रियो। आ दुख रियो तो मैं ठाणे कर दूँ एक। देखो। थोड़ो और नीचे हरका। नीचे नहीं हरको मूं तो। था तो देख लो, था देखणो। अरे तो गोलो ऊपर चढ़ रियो, मारे साथ ही चढ़ रियो। गोलो तो देखणो पड़ी। आ देखो। ये भाई, ये बात है, एक नंबर की बात है थाकी। अरे कपड़ो तो हटाए। हाँ। तो कपड़ा के ऊपर हूँ दूंगा। हाँ। हाँ। कटे, कटे, अटे दुख रियो कई? अटे नहीं दुख रियो थाके, अटे नीचे दुख रियो। अटी ने? ए, डोकरा वेंडो कटे वेरियो तू? अरे मने कम दी के ऑपरेशन करायो तो को जो मने ठाणो बता कटे। अटे दुख रियो। अटे? हाँ। कटू हूँ तू अटू? हाँ। हाँ, बस की लागी थारे। हाँ। आंगली ठाणे पड़ी गई। ठाणे पड़ी गई। हाँ, तो थारे एक ही दम खटेड़ो पड़ गयो। हाँ। मसलो। थारे तो कई गोली, एक गोली कई, एक गोलो जा रियो। गोलो जा रियो, गोलो। हाँ, तो मसलो नहीं हो, जदी दुख। मसलो, मसलो मंत्र दूं। मंत्र तो मसलो कई भी करो। तो मने अटे बैठनो पड़ी जदी, जदी यूं खंचेगा। आगला बोगा के बारे के, हाँ, के बैठो ने मसलो नहीं हो। हाँ, तो पग भेळा कर न। पग तो भेळा ही है मारा। ठहर जा दे, मने हुदो बैठवा दे। गाठी री दे। गाठी, हाँ। देख, ढेल पड़ गई तो बता, मारी कोई जिम्मेदारी नहीं है। हाथ में आ गोलो न पाछो भी छूट सके। पता है, मसलो धीरे धीरे ना, तो मैं सोदो। अरे बारे। यूं नखराबाजी हाल तो पहले बार ही हाथ पड़्यो। पहले बार हाथ पड़्यो ना, बारी टेंगा करवा लागी थू तो। अरे। अरे, फिर यूं हाका हुजो कीधा तो गोलो मंत्रूंगा भी कोनी। आहा, कई गोलो चाल रियो है धीरे, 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 धीरे। धीरे दबाव नहीं हो। हाँ। अरे गोला को काम है तो जोर हूँ दबेगा जदी गोलो आगा। थोड़ो कब्जो ऊंचो ले, कब्जो ऊंचो ले, ऊपरों खेंचणो पड़ेगा। कब्जा ने कई करो लगे, था तो मार तो दुख रियो अटे तो। यूं नखरा न करना। नखरा घणा, पेट घणो करो, था देखो पेट की मसला होता ना कटी, था तो, लोग बाग है। हाँ। थे घणा हूतबा वाला देख्या तक आवेगा। हाँ। यूं साइड में बैठन हूते। हाँ। पण मैं ठेठू नियम पकड़ में लियो, यूं, यूं बैठन पछे हूतूं। हाँ। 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 दादा। हैं? कई कर रहे हो? पेट हूत रियो रे। पेट हूतता आवे थाने? तो आवे तो नहीं हूत रियो। कदी हूत्यो? कीको हूत्यो पहले? कई कोनी, याद कर रियो हूँ धीरे धीरे के देखा हूतावे कि ना हूतावे। और काकी थानी शर्म नहीं आ रही? कहाँ कई गयो? अणा ने हूतता आवे। मारे पहले हूत्यो ना एकदम। अणा गोलो डग गयो तो दूसरी जगह हूता लायो। अरे खुद को काम खुद न वे। वो पड़ी थानी, आखिर में ढंग तो कोनी वा। वाह रे वाह। हाँ। थोड़ा है ना? अच्छा, असो कई बोले? हाँ, गले, गले नहीं निकाल। मने घूमने दो, कही था ना? कई, how कई क्या ना? ए डोकरा, मत बैठो कर। अरे, बैठो कर। बैठी कर। थो कोई छोरो आ गई जो बैठो कर। फिर पाछे का हाथ लगा रहा ना, हाथ खींच। अरे, अरे। शर्म आवा की बात था ना? अरे बेंडा, कोई दुखी वे, विनको दुख मेटो। जो धर्म लागे धर्म। बॉडी की दांतल गला में उतार दूंगा। तुम्हारा बाप नहीं। बाप कहते हैं शर्म आ रही मने थाने। बाप बाप थोड़ी उतारता, हाँप है। हाँ? दादा के बाप थोड़ी है तो हाँप है। अतरीक देर में थे भी परीक्षा कर ली बाप अन हाँप की। थाने हो तो आवे गई कोनी और पर आवे थाने का ऐसी वेंडी वेंडी बात। किसान। घोड़ा ने और ऊंचो नीचो। मैं घणा जणा का होत ना किया। का होत नहीं? घणी दुनिया का। पेट लुगायां का ज्यादा हूंतूं। ए। हाँ। मनकां नहीं हूंतो। अरे हाँ। मनकां के तो करड़ा हाडिया रे। हाँ। अन लुगायां को शरीर नरम रे, जो पगां ई हूंता था। ए। हाँ। चलो उठो, उठो। अरे जा तो रिया, तुम धक्का कां दे रियो? अठे आ नवरी रामायण चौधरी, चलो घरे चलो। अब कई टाइम लागे। हाँ। तो हम जा रहे थाने शर्म आवा की बात। देख मारी बात बेटा, मैं तो कुकड़ा बाहर लेवा जा रही, जो बाहर लेवा जा रही, मारे पेट दुख रही, मैं चो बदरू बा कटे, देखा जो चो अटे आओ मोटी बैठो आंबा नीचे। तो बदरू बा ने हूंता आ रियो। अब हूंते ये दाण मारे पहले हूंच्यो, तो आराम पड़ियो। अच्छा। तो आज कुकड़ा पे जो थूके लेवा ना। तो अणा ने हूंता आवे? हाँ। हूंच्यो एक दाण आराम पड़ियो मारे। अच्छा, थाने हूंते थाने जान पड़ी। हाँ, हाँ। है? हाँ। ए काकी, ओ। तू अणा की आदत नी जाणे। या बात तो मां दोई जाण। वे है, हाँ। वे अशानी ज कूड़े बुला बुला न पेट हूंते मनकां का। थारे हूंच्यो पहले? हाँ। तो मूं तो अबे आऊं कोनी अणा पा। मारा आओ कोनी? थारा आओ कोनी। हैं? हाँ। अबे अशान नी आणो, अणको जीव अशानी ज है। कणी दाण ये पागल रेवे। नशा पत्ता में यान ध्यान नी रे। हाँ। हूंतणो तो गोळो छागा, डूंटी हूंत देगा तो लपड़ो पड़ जागा भारी। ये थारा भला वे थारा परा। जदी मने ऐसी वैसी बातां करे। हाँ, थाको जदी हाँ। आराम कां पड़े। हाँ। ये तो यूं ही के थाने बोला बोला न थक पोट कूड़े बुलावे थाने। हाँ। अशान अबे चाले नी लागणो था। मने तो ये खबर कोनी, मने तो सोरो कह रियो इनको। मूं कई कह रियो हूँ? हाँ, मूं जाणूं है। मारा दादा ने मूं जाणूं। हाँ। बूढ़ा वे गया। हाँ। पण आज तक वे गंडमरी आदत नहीं उधरी। आदत तो खराब है, मने लागे। हाँ। नेम असी आदत आणा की वेगी। अरे जीव याको लपड़ान दियो है। नहीं उधरे। लपड़ान दियो, लपड़ान दियो। तू तो कहती है मने। हैं? तो मने के ध्यान हो काकी? हैं? तू तो कहती है मने। मूं कई कहती, मने के ध्यान का तू पेट उतार दे। आ दाड़ो बोळ्यो वे जा तू। हाँ। ले काकी चाल उठ। ले चाल जल्दी। अबे तो थारा आराम तो पड़्यो। हाँ, थोड़ो फर्क पड़्यो। पड़्यो भाई, थारा शरीर ही लागो, फर्क पड़ गयो। वाह। ले, अबे ध्यान राखजो, चाले नी लागणो। ले उठी है नी। ले उठाओ। अरे बाप रे। थोड़ो घणो तो आराम पड़्यो ही। हैं? हाँ। थारे दाना दादा को ज आराम पड़े। हाँ। कई नी और हूंताती रीजे। कटे हूंता हूँ। चलो, मैं जाऊँ परो कूड़े।